छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज मैं आप मन बर लेके आहूँ गांठ गोभी के साग। जी हाँ संगवारी हो, गांठ गोभी दिखे म कुछ ऐसे होथे अउ एकर साग जो है बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ आज हमन बनाबो गांठ गोभी अउ मटर के साग, एकदम देसी तरीका से, छत्तीसगढ़िया तरीका से। देख सकथव आप मन ह बाड़ी म कतक सुंदर जे हे गांठ गोभी लगे हे। अउ ये मोर घर के नोहे संगवारी हो, मोर मौसी घर के हरे बाड़ी। जी हाँ, बहुत ही बढ़िया हर सब्जी ओमन ह उगाथे। अउ एकरा गांठ गोभी हे अउ बहुत सारा सब्जी जो है हवे संगवारी हो। फिलहाल मैं आप मन ला गांठ गोभी ला ही दिखाहूँ। हमर छत्तीसगढ़ म गांठ गोभी ला नवल गोल भी कहे जाथे बहुत जगह में। त हमर जो साइड हे ना संगवारी हो, हमर जो बालोद जिला हे अउ बहुत सारा जगह में नवल गोल, गांठ गोभी, ये सब चीज हमन ह कथन। त अधिकतर मन ह गांठ गोभी के नाम से ही एला जानथे। ये देख सकथव, एकर जो भाजी होथे ना, ओकर भी साग बना के खाए जाथे, जो खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे। मोला इसे हरा भरा चीज देखे म बहुत ज़्यादा पसंद आथे संगवारी हो। देख सकथव आप मन ह। त चलो फिर शुरू करथन आज के हमर रेसिपी ला, नवल गोल गांठ गोभी के साग ला। त चलो संगवारी हो, आज के रेसिपी ला शुरू करथन। उम्मीद है वीडियो पसंद आही त लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दो। त चलो शुरू करथन। एकरा मैं ले ले हूँ गांठ गोभी। गांठ गोभी के सब्जी बनाए बर संगवारी हो, सबसे पहिली हमला चाहिए होही गांठ गोभी। एला आप मन भांटा सन अउ सेमी सन, जेकर सन भी बनाना चाहत हो बना सकत हो, पर आज मैं आप मन ला गांठ गोभी अउ मटर के साग बनाए बर सिखाहूँ, जो कि मोला बहुत ज़्यादा पसंद है, हमर घर सबला बहुत ज़्यादा पसंद है। एकर सूखा साग या हल्का चपचपा साग, जैसे भी आप मन ह कहो, वैसे बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे। जी हाँ संगवारी हो, एकदम ताज़ा ताज़ा देख सकत हो हमर गांठ गोभी हवय। त चलो फिर एला पहिली हमन ह सुधार लेथन, ओकर बाद फिर एकर रेसिपी शुरू करबो। एकरा गांठ गोभी ला मेहा काटे बर बैठ गेहूँ संगवारी हो, देख सकथव आप मन ह। एला हमला कुछ ऐसे काट लेना है। अउ बहुत झन मन ह पूरा गोल म छील लेथे, ओकर बाद फिर एला टुकड़ा टुकड़ा म काटथे। त जैसे भी आप मन ह काटना चाहो वैसे आप मन ह काट सकथव। जो मोर तरीका है, मैं आप मन के बीच म शेयर करत हूँ। मैं पहिली ऐसे टुकड़ा टुकड़ा म काट लेथव, ओकर बाद मैं ह एला छीलथव। अउ मोला चाकू से छीलना ही ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। बहुत अच्छा से आराम से जो है पूरा छिलका एक बार में या दो बार में निकल जाथे। देख सकथव आप मन ह, एकदम नरम है संगवारी हो। कुछ कुछ ह जुर भी गे रिहिसे, एक ठन दू ठन ह, अउ बाकी सब ह अच्छा से नरम है। नरम वाले के ही साग बहुत बढ़िया लगथे संगवारी हो। अउ एकर बरी भी बनथे, नवल गोल के बरी आप मन खाओ कि नहीं बताहू जरूर। जैसे थोड़ा बहुत सस्ता हो जाही ना, मैं जरूर से आप मन के बीच में शेयर करहूँ नवल गोल मुरई के बरी बहुत जल्दी। त ये देख सकथव संगवारी हो, मैं काव्या ला कहात रहूँ कि ऐसे खाथे बेटी, एला कच्चा खा के देख के। त आजकल के लइका मन तो बिल्कुल नहीं खाना चाहे, नहीं पसंद करे, त नहीं खावत हवे। नानुक देख के सोनम अउ काव्या मंगिस हे, दे हों, नहीं खाइस ओमन ह। त चलो संगवारी हो, मैं ह एला काट लेथव, फिर आप मन ला बताथव एकर साग। एला छीले के बाद बारीक बारीक हमला एला काट लेना है, एकदम पतला पतला। देख सकथव, बहुत झन मन ह सिर्फ चार टुकड़ा ही करथे। मैं ह आधा आधा के ना तीन तीन, मतलब छः टुकड़ा करथव पूरा एक ठन नवल गोल के साइज के हिसाब से। अगर छोटे है त चार टुकड़ा भी कर देथव। त देख सकथव संगवारी हो, ऐसे मैं ह पतला पतला बढ़िया से काट के तैयार कर लेथव। त ये देखो संगवारी हो, एकरा मैं ह कढ़ाई चढ़ा दे हूँ चूल्हा म, तेल ला गरम करे बर रख दे हूँ। 3 से 4 चम्मच तेल डाले हूँ। तेल जैसे गरम होइसे वैसे मैं डाल दे हूँ मैं ह मेथी। मेथी में बहुत बढ़िया लगथे ये साग ह। अउ नवल गोल जो होथे, गांठ गोभी जो होथे ना संगवारी हो, हल्का मीठा होथे, यानी कि ओमे मीठापन होथे, त एमे मेहा प्याज नइ डालव। अगर आप मन प्याज डालना चाहत हो त बिल्कुल डाल सकथव, काबर कि ये मीठापन होथे अउ प्याज भी हल्का मिठास होथे ओमे, त फिर साग ला मीठा कर देथे। तेकर सेती मेहा सिर्फ मेथी के फोरन अउ हरियर मिर्ची के फोरन म एला बनाहूँ। त एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया से जे हे मिर्चा ला भी मेहा पहिली डाले हूँ, ओकर बाद फिर मेथी ला डाल दे रहे हूँ। देख सकथव आप मन ला दिखत होही, शायद मिर्चा ला डाले के जगह ना थोड़ा से मिस हो गए वो क्लिप ह। त एकरा हरियर मिर्ची भी डाले हूँ अउ मेथी डाल के अच्छा से तड़कन दे हूँ फोरन ला। वैसे मैं एमे डाल दे हूँ कटे हुए अउ धुले हुए गांठ गोभी ला। जी हाँ संगवारी हो, देख सकथव आप मन ह, गांठ गोभी ला डाले के बाद अब हमला एला बढ़िया से पकाना है ढाक ढाक के। त ये देख सकथव कतेक बढ़िया दिखत हे तेला। अउ आप मन ह गांठ गोभी ला का चीज सन खाना ज़्यादा पसंद करथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर से बताहू, ताकि मैं ओकर रेसिपी डाल सकूँ आगे, है ना। त एकरा देख सकथव संगवारी हो, हमला बीच बीच में एला बढ़िया से चलाना है, फिर ढाकना है, फिर चलाना है, ऐसे ही हमला एला पकाना है। ये बात के ध्यान रखना है आप मन ला कि बहुत ज़्यादा आंच तेज नहीं होना चाहिए। अगर आंच ह तेज होही ना, त का होही, जल जही अउ फिर अच्छा से बनही नहीं। तेकर सेती धीमे धीमे आंच में अच्छा से तलान देना है। कुछ समय बाद आप मन ह देख सकथव, हमर गांठ गोभी कुछ कलर ह बदले बर चालू हो जाही अउ थोड़ा थोड़ा से नीचे से तलाना भी चालू हो जाही। बस हमला बीच बीच में एला पलटते जाना है। त जब तक ये हमर गांठ गोभी अच्छा से तलाथे संगवारी हो, मैं एमे डाले बर कुछ मसाला जो है पीस लेथव, जैसे कि हो गए फर धनिया अउ लहसुन। फर धनिया अउ लहसुन से साग ह बहुत बढ़िया लगथे, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त चलो संगवारी हो, पीस लेथन फर वाले धनिया। जइसे कि फर वाले धनिया के सीजन हे अभी, ठंडी म फर धनिया बिकट आथे, अउ एकर चटनी या फिर साग में कहो, साग के जो स्वाद हे ना, बहुत ज़्यादा बढ़ा देथे ए धनिया ह। त ए जो मौसम में हे ना, मैं ह जरूर से फर धनिया साग में डालना पसंद करथौं। सेमी वाली वीडियो में मैं ह नइ डाल पाए रहूँ, काबर कि मोर कर ओ दिन नइ रहिस हे। त एक झन बहिनी कमेंट करे रहिस कि दीदी, फर धनिया जरूर से तोला डालना रहिस कहिके। त हव बहिनी, फर धनिया में बहुत अच्छा लगथे, बसरते ओ दिन मोर कर नइ रहिस हे। त ए करा मैं ह लहसुन ला पीस ले हूँ अउ साथ म फर वाले धनिया ला, जेला मैं ह तोड़ के रख ले हूँ। बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, सिल म पीसे मसाला के जो स्वाद हे, दरदरापन रहिथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त ए करा संगवारी हो, हमर धनिया अउ लहसुन ह पिसा गे, मैं एला उठा लेथौं। बीच-बीच म मैं ह साग ला भी खोत रहे हौं, काबर कि कई बार का होथे, एती ध्यान हो जाथे, ओती साग ह फिर जल जाही, अइसे कहिके। त अइसे नहीं कि आप मन पीसे बर बैठे हो, तब सिर्फ पीसना है, आप मन ला साग के ऊपर ध्यान नहीं देना है। त साग ला भी मैं ह बीच-बीच म खो-खो के आए हौं। त चलो, मैं एला अच्छा से उठा देथौं, ओकर बाद फिर आगे के आप मन ला दिखाथौं। ए करा देख सकथो संगवारी हो, हमर साग ला देख लेथन, बहुत ही बढ़िया से पकत हे धीमी-धीमी आंच में, अउ खुशबू भी बहुत अच्छा आथे। त अभी मैं ह टमाटर ल भी बढ़िया से काट लूहूँ। अउ ये देख सकथव आप मन ह, बढ़िया से तलाना चालू हो गे, लाल लाल आप मन ला दिखत होही। त यही करा मैं अब डाल दूहूँ मटर ला। अभी मोला नवलगोल ला कम से कम 8-9 मिनट हो गिस होही तलत तलत। ओकर बाद मैं एमे डाल देहूँ मटर ला। मटर के संग म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, अउ दिखे म भी बहुत बढ़िया दिखथे। त ए करा मैं ह अच्छा से एला खो देथौं। मटर के संग म थोड़ा देर एला भूंजे के बाद संगवारी हो, एमे मैं ह डाल दूँ कटे हुए टमाटर। टमाटर ला मैं अधिकतर जो है सब्जी के नीचे में डालथौं अउ सब्जी ला ऊपर से ढाक देथौं। ये मोर तरीका, आप मन जैसे भी डालथव वैसे आप मन ह डाल सकथव, पर एक घाव ये तरीका से जरूर आप मन ह डाल के देखो। बहुत ही अच्छा से आपके जो टमाटर है गल जही संगवारी हो नीचे म ही। ए करा संगवारी हो, टमाटर ला नीचे म डाल दे हौं। ओकर ऊपर में जो हमन ह लहसुन अउ फर वाले धनिया ला पीसे हन ना, ओला भी डाल देबो। अगर आप मन ह लहसुन ला तेल म भूनना पसंद करथव, त आप मन ह सीधा तेल म एला जबे फोरन देहू, वही समय आप मन ह पीस के भी डाल सकथव। पर मोला ऐसे जो साग में डलाथे ना, बहुत अच्छा स्वाद आथे, ओकर सुगंध बहुत देर तक के रहिथे संगवारी हो, ओकर सेती मैं ऐसे डालना पसंद करथौं। त ए करा मैं ह धनिया अउ लहसुन जो पीस के रखे रहेन, ओला डाले हौं। स्वाद के हिसाब से नमक अउ हल्दी पाउडर, थोड़ा से लाल मिर्ची के पाउडर डालहूँ, काबर कि एमे मैं ह हरियर मिर्ची के भी इस्तेमाल करे हवं। अगर आप मन धनिया पाउडर डालना चाहत हो, त आप मन डाल सकथो, पर मैं ए करा फर वाले धनिया अउ साथ म पत्ता वाला धनिया के भी इस्तेमाल करहूँ, तेकर सेती मैं धनिया वाले पाउडर ए करा नइ डाले हौं, काबर कि बहुत ज़्यादा धनिया डाले से कड़वापन आ जाथे साग के अंदर। त ए करा देख सकथो संगवारी हो, बहुत ही बढ़िया से मैं एला ढक दे रहे हौं आधा एक मिनट बर, 1 मिनट के आसपास। ओकर बाद मैं हल्का से एला चलात हौं। देख सकहो आप मन ह कि टमाटर जो है नीचे से बहुत अच्छा से गलना चालू हो गे रही। संगे म हमर साग के जो कलर है बहुत ही अच्छा दिखत हे, अउ संगे म एकर जो सुगंध है बहुत अच्छा आवत हे। त ए करा संगवारी बढ़िया से चला के फिर से मैं एला ढाक दूँ। अब हमला एला बीच-बीच में जो है चलाते रहना है, फिर ढाकना है, फिर चलाना है। ऐसे हमला कम से कम 5-7 मिनट तक के एला भूनना है। जी हाँ संगवारी हो, अगर आप मन ह एकर भुंजिया बनाना चाहत हो, त बिल्कुल भुंजिया ऐसे ढाक-ढाक के आप मन पका के भुंजिया भी बना सकत हो। मैं थोड़ा चपचपा बनाहूँ, काबर कि एमे जो मसाला डला है ना, बहुत ही कम मसाला डला है, पर ओकर जो स्वाद जब मिलथे ना थोड़ा से चपचपा वाले में, यानी थोड़ा पानी डाले के बाद, वो बहुत अच्छा आथे। तेकर सेती मैं एमे थोड़ा सा पानी डालहूँ। ए करा देख सकथव आप मन ह, मोला बढ़िया से एला पकात-पकात 5 से 7 मिनट हो गे संगवारी हो। हमर जो गांठ गोभी हे अच्छा से पक गे हे, अउ एकर जो मसाला है वो भी बहुत अच्छा से तला गे, जैसे कि आप मन ला दिखे से ही पता चलत होही। अब ए करा संगवारी हो, मैं एमे डाले हौं लगभग आधा गिलास से थोड़ा ज़्यादा पानी। अब आप मन ह एला सूखा बनाना चाहो या रसा वाले, जैसे कि मैं आप मन ला कहे हौं, ये आप मन के मर्जी है। अगर आप मन ह एला थोड़ा चपचपा बनाहू त बहुत ज़्यादा अच्छा लगही। मैं ए करा थोड़ा चपचपा एला बनात हौं संगवारी हो। आधा गिलास से थोड़ा ज़्यादा पानी मैं एमे डाले हौं, पूरा एक गिलास नहीं डाले हौं। अउ बस एला मैं ह ढाक के छोड़ दूहूँ, ताकि यह बढ़िया से डबक जाए अउ बहुत अच्छा से एकर स्वाद आए। त ए देखो संगवारी हो, थोड़ा देर में यह डबके बर चालू हो जाही। त एमे मैं ह डाल देथौं थोड़ा से हरा धनिया के पत्ती, एकर से बहुत अच्छा दिखही संगवारी हो। अउ एला मैं ह थोड़ा देर बर ढाक देथौं। ये देखव आप मन ह, थोड़ा देर बाद देखबो कि हमर साग ह बढ़िया से देखव डबकना चालू हो गे रही, है ना। त बस एला हल्का से चला देना है। ये देखो, हमर जो छत्तीसगढ़िया साग हे संगवारी हो, बहुत ही कम मसाला, कम सामान में बन के तैयार हो जाथे, पर स्वाद बहुत बढ़िया लगथे। आप मन में से बहुत झन मन बाहर के मोर सब्सक्राइबर हे, जेमन कथे कि दीदी, हमन तोर तरीका से जो है बना के देखथन, एकदम सिंपल तरीका से बहुत अच्छा लगथे। सही म मसालेदार के अपेक्षा ये बहुत अच्छा लगथे, ऐसे कहिके कमेंट करथे, तो मोला बहुत ज़्यादा खुशी होथे संगवारी हो। हालांकि मोर जो चैनल हे, मोर जो वीडियो हे छत्तीसगढ़ी बोली म रहिथे, पर एला समझ बहुत झन जथे अउ मोला बहुत खुशी होथे कि आप मन ह समझ जथव अउ बना के देखथव मोर रेसिपी ला। त ये देखो संगवारी हो, बस एला अच्छा से डबकन देना हे, यानी कि जो पानी डाले हन ओला अच्छा से पकन देना हे। ओकर बाद फिर एला उतार देबो। आप मन ह एकरा गरम पानी के भी इस्तेमाल कर सकथव, है ना, या चरोहन के इस्तेमाल भी कर सकथव। एकरा हमर गांठ गोभी के साग ह बन के तैयार हे संगवारी हो, मैं एला उतार लेथव। ये देखो संगवारी हो, हमर साग ह बढ़िया से बन गे हे। मैं एला आप मन ला निकाल के घलोक दिखात हव। एकदम अच्छा से हमर जो है गांठ गोभी ह पक गे हे। मटर के बहुत अच्छा स्वाद आथे एमे। अगर आप मन ह एला मिक्स साग बनात हव, जैसे कि सेमी सन, फूल गोभी सन, भांटा सन, वो भी बहुत अच्छा लगथे, काबर कि ओमे एकदम लपटा जथे, वो भी अच्छा लगथे। वो तरीका से भी मैं आप मन के बीच में बहुत जल्दी लेके आहूँ, जो मिक्स वाले साग होथे हमर छत्तीसगढ़ में, पचमिंजरा साग या फिर बहुत सारा साग के मिक्स साग होथे, वो वाले। तो जरूर से मैं आप मन के बीच में लेके आहूँ। त ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया दिखत हे हमर साग ह। एला भात के संग खाओ, जेकर संग भी खाओ, बहुत अच्छा लगथे, स्वादिष्ट लगथे। त कइसे लगिस आज के रेसिपी ह? अउ पसंद आइस होही त जल्दी से बना। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह? नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। पसंद आइस होही त जरूर से आप मन भी ट्राई करो अउ ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो वीडियो ला। मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग।